अमनौर बाजार के मछली से पूरा जिला में फेमस हो गल बा। इतना ज़्यादा भीड़ रहल सुबह से कि छोटकी मछली से लेके बड़की मछली छठी मैया के पारण के बाद से सारा लोग रोड पर कम से कम नइखे तो 2000 से ज़्यादा लोग बा। आ मछली लेवे खातिर बुझी जे रोड क्रॉस कईल बड़ा मुश्किल हो गल है। बाजार के काम रहल थोड़ा सा तो बाजार में गई है तो देखी लोग कितना भीड़ बा। छोटकी मछली से लेके बड़की मछली, वही बीच में मलाह से कभी सलाह ना लेवे के, देख ली कौनो चीज़ अच्छा चीज़ लेवे के बा बाजार में, देख ली मछली के भीड़ पूरा कितना चढ़ल बाटे। एम्बुलेंस वाला के भी जगह ना मिलल है। पैदल से मोटरसाइकिल से अमनौर सिवान पटना रूट के मेन रोड बा, देख ली जाम कितना खचाखच लोग इतना ज़्यादा रोड पर बा कि प्रशासन आयल है तबो रोड क्लियर ना हो पायल है। अब मछली के इतना दिन से रुकावट रहा, दुर्गा पूजा से लेके अभी तक सब लोग सर सफाई में पूजा में देख ली प्रशासन भी आगे पीछे गाड़ी के करा रहा बा, तब पर भी कहीं जगह नहीं खे मिलत। पैदल चले में मुश्किल बा, माने सारा लोग टूट पड़ल बा मछली पर, जे ना पारण में मछली के जरूरत पड़ेला। एने देखी मछली के ई पटना जाए वाला बस पूरा रुकल बा। कोई पटना जाए के तैयारी में बा, कोई सिवान के रूट में जाए के तैयारी में बा। चारों तरफ जेने भी देखी उन्हें खाली जाम। एक लेन के खाली करावल गल है। ये देखी मछली लेके आयल बा लोग, जिंदा मछली गाड़ी में, एने मोटर चलता। टेक्नोलॉजी इतना फास्ट हो गल बा जे गाड़ी में पानी भर के में मछली जिंदा रख के, जे लोग जिंदा मछली के ज़्यादा शौकीन। अमनौर फेमस हो गल बा, पूरा छपरा जिला में फेमस हो गल बा जे अमनौर के मार्केट में मछली अच्छा मछली जिंदा मछली मिलेला। इस सुबह के 6 साढ़े 6 बजे के टाइमिंग बा, देख ली कितना टेक्नोलॉजी